राखा, मैं दारू को एक पहलो पैग लियो नी। हाँ। जणा भाई पहलो पैग लेवता ही भाई मेरो जी करे कि मैं भाई जयपुर में एक प्लॉट कटाऊं भाई। इयां के? हाँ, और जी मैं दूसरो पैग लियो नी, दूसरो। हाँ। दूसरो पैग लेवता ही भाई मेरो जी करे कि मैं दिल्ली में एक भाई प्लॉट और कटाऊं। जणा तू ए मेरो काम करे नी। के? तू प्लॉट ने तो रहण दे रो, तीसरोड़ो पैग लेर म्हारा आजाद सरस्यूं कटावे नी। हाँ, मैं रवाना हो गयो, 2 मिनट में पूग जाऊँ मैं बस। हैं? एक मिनट रुकी। की बोलण लाग्यो फटकड़ी? बोले कठे? नीचे बोले। नीचे तो को बोले। उन्ने बोले। मर रे खत्म उड़ा, ये कुण से रुकी रे? तिलोक्या। हाँ? बड़ा मेह मंड गयो। खत खत कर, खत खत। बड़ा रुक, मैं बिन फोन करूँ, रुक। ई सरे को। हेलो। हाँ। भाई, अथूणी खेत में चार आदमी चाहिए अर्जेंट में, तू भी चार आदमी भेज। चार आदमी क्यां चाहिए रे? के बात हुई, कोई मर गयो के रे? अरे खत्म उड़ा, चीणा उपड़ाने चाहिए। चलिया कौन थे? अरे, अरे, ये क्या पड़ा? उड़ा ले। अरे, उड़ जा रे। अरे, अरे, अरे राकेश है यार, तू यां रो के आदमी ले है? दिनू के बाद में 10 बार पड़ गयो, म्हारे समझ ऊं बारे, बादली उठाऊं, इन उठाऊं। अरे तू इंगी कपड़ झट र मंडोली में दाब दे, थ्रेसर में कर आपे ही काट ल्यां। अरे उपाड़, उपाड़। राकेशिया। हाँ। यार भाई, अबकाल थारी यार चीणा जोर का है यार, अच्छा चीणा है यार। अरे चीणा जोर का होणा ही है, अबकाल पूरा खेत में 60 बीघा में चीणा ही टेकड़ा दे, डोड्या कत्ती जोर की लागेड़ी है। अच्छा नहीं तो कहूँ तो। हाँ, तू फोन में दे देगा, भावड़ा के चाले है? चीणा के? हाँ। बड़ा चीणिया का भावड़ा तो मोड़ा यार, 2-1 हजार है। जणा चीणा बाल ना बेचां, खेत ही बेचां। अरे खत्म उड़ा। के भाव दो बीघा? अरे तिलोकिया। हाँ। ए आमने पड़ोसी कोनी के? हाँ, हाँ। ए बड़ा बेजा गरीब है रे। अरे गरीब के है रे, तो घणा ही रिप्या आला यार। अरे क्यांगा रिप्या आला यार, काल आण घरे एक छोटो सो टिंगर है, 1 रुपये को सिक्को, 1 रुपये को सिक्को खा गयो, जको पूरो घर का बोकण लाग गया। अरे खत्म उड़ा, बी टिंगर के वो कंठा में रिप्यो पच गयो हो। ना बोका वो बेल गयो कोन हो गए। देखो ले। ए, और किसन्या? हाँ? तन ठा है कि मन 3 दिन हो गया रोटी खाए न। 3 दिन हो गया तन रोटी खाए न? तन भूख कोन लागे नी, तू खा के रे? मैं लोगां कुड़ी सोगना खा खार पेट भरूं। दो तीन तेरी खाईड़ी है, मरी तू। तू मरी। खा, तू खावे।